तो भाई लोग ये जाड़ में तनी बच के रहिए लोग, काहे से आंसू पोछे वाला बहुत लोग मिलेला, बाकी पोंटा पोछे वाला केहू ना मिली। अगर तनियो मुनी ठंडा लाग जाई नु तो हई आउट गोइंग चालू हो जाई। बहुत मुश्किल घड़ी आ गइल बा। कोरोना से तो जंग जीत गइनी हो जा, लेकिन पता ना ये जाड़ से जंग जीत पावल जाई कि न। इ जाड़ा में तो सब केहू के हाड़ कांप जाला, बुढ़वा जवान सब केहू के क देला जियान। यही से कहतानी कि घर ही में रही आ सुरक्षित रही, ना तो ठंडी मार दिनू तो बिल्डिंग फेंक दे बोलू। पूरा शरीर मोबाइल के जैसन हो जाला, हमेशा वाइब्रेशन करते रहेला। लागेला जैसे खेसारी भैया के कोनो गाना पर डांस करतानी जा। अप डाउन हिलते रहेला। बाकी सबसे ज्यादा तकलीफ तो हमनी के गांव में होला। सवेरे उठ के हाथ में लोटा लेके जब खेत में जानी जा, अरे वाह रे वाह, का गजब के आनंद मिलेला। लोटा लेके खेत में बैठ जानी जा, ठंडी बेरिया बहे लागेला। जब जब बेरिया फील होला नु, लागेला जैसे 440 वोल्ट के करंट लाग गइल बा। पूरा पीछे वाला मशीन में ठेकुआ मार देला। ये ठंडी में हमनी के दुबरा जानी जा। अरे सुबेरे वाला हवा खा के दिन भर खाना खाए के मने ना करेला। एकदम से भूख मर जाला। यही से हमनी के दुबरा जानी जा। पूरा बॉडी के हड्डी लौके लागेला। खेत में के हवा खा के पूरा शरीर ठंडा ठंडा कूल कूल हो जाला। सवेरे खेत में से जिंदा आइल कोनो जंग जीतला से कम नहीं खे। हमने के गांव में बहुत परेशानी होला। उ तो धन्य बानी मोदी जी कि अब तो घर घर शौचालय बनवा देहनी, ना तो आधा लोग बर्फ नियर जम जाइत। इ जाड़ के नाम सुन कपार में दर्द होखे लागेला। हमने के भगवान से प्रार्थना करे नी जा कि हे भगवान, केहू ना असो वाला जाड़ निपटा दी हो, ना तो तनियो से ऊंच नीच भइल नु तो हमनी के निपट जाम जा।